गोड़ लागतनी समाचार बटुए दावत से रिपोर्टर बानी राजू पाठक जी। खबर के हेडलाइन सुनी। भाजपा में पुनः वापसी पे कार्यकर्ता खुशी जतैलन। खबर का बटुए काहे खुशी जतावल गईल भोजपुरिया समाचार सब कुछ बताई। लेकिन रउरा सबसे निहोरा बा कि चैनल सब्सक्राइब नहीं तो सब्सक्राइब करी, लाइक के बटन दबाई और शेयर करके और लोग के देखाई। तो खबर का बा विस्तार से जानी। दावत मंडल के बीजेपी कार्यकर्ता एतवार के पटना में भाजपा के प्रदेश अध्यक्ष संजय जायसवाल के द्वारा दिनारा विधानसभा क्षेत्र पूर्व प्रत्याशी राजेंद्र सिंह के फेन से भाजपा के सदस्यता दिवावे पे कार्यकर्ता खुशी जाहिर करत भाजपा के प्रदेश नेतृत्व के प्रति आभार जतैलन। यह अवसर पे भाजपा के कार्यकारी मंडल अध्यक्ष विनोद सिंह, नगर पंचायत कुआथ प्रवीण तिवारी, रितेश केसरी बतैनी कि राजेंद्र सिंह के वापसी से दिनारा विधानसभा के साथ साथ पूरे भाजपा प्रदेश में भाजपा और मजबूत हुई। एक अलावा दावत प्रखंड के भाजपा कार्यालय कुआथ बाजार मलियाबाग पे उनकर समर्थक मिठाई बटलन। बता दी कि पिछला बिहार विधानसभा चुनाव में पार्टी के द्वारा इनका के दिनारा विधानसभा क्षेत्र से उम्मीदवार ना बनैला पो पार्टी बदल के लोजपा के टिकट पे चुनाव लड़ रही, जेकरा बाद उनकर पार्टी निष्कासित कर दिल रहे। लेकिन कुछ दिन से कयास लगावल जात रहे वो मकर संक्रांति के बाद फिर भाजपा के सदस्यता ग्रहण करब। यह अवसर पे खुशी जाहिर करे वाला में युवा सचिव विक्की सिंह, गुड्डू सिंह, धुनमुन कुमार, मुन्ना कुशवाहा, विनोद यादव, सनोज लाल, शानू खान, सूर्यदेव सिंह प्रसन्नता जाहिर कैनी। बता दी कि पिछला विधानसभा चुनाव जौन भइल रहे ओकरा में यहाँ के सीट ना मिलल रहे, लेकिन ऐसे खफा चलत रही। लेकिन पुनः पार्टी के मजबूत खेवैया के रूप में विश्वास करत इनका के पुनः काम सौंप दिहल बटुए। पुनः वापसी हो गइल बा, जेकरा के लेके अगल बगल के लोग में खुशी बटुए, अगल बगल के लोग खुश बटुए, मिठाई भी बांटल गईल। लाइव तस्वीर दिखा रहल बा भोजपुरिया समाचार, जौन की खुशी के तस्वीर हटुए। अलग अलग इलाका में भाजपा के कार्यालय कुआथ बाजार मलियाबाग में इनकर समर्थक मिठाई बांटत नजर अइलन। राजू पाठक के ई रिपोर्ट बटुए भोजपुरिया समाचार। रउरा दर्शक लोग से निहोरा करी कि रउरा सभे अगर चैनलवा के सब्सक्राइब नहीं कइले तो बेल आइकॉन के बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करी, एगो लाइक के बटन दबाई, कमेंट करके बताई कि कैसन लागल, अधिक से अधिक शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद।